आओ आम गाँ मूलर से आंब तोटारे तमे आओ मो किसी है तो बिना किसी है तो बिना भाई तमे मु स्वप्न देखनी तो स्वप्न नुहे मेरा सत एते सकाळू सकाळू आसी तो सहित किसी पद कथा है मु चल जी चली जीव ए चिन्नु भाई जानिच गोटे कथा आम बाहाघर को ब्राह्मण समाज और महापात्र श्रेणी लोक मैंने कई आ प्रतिबंधक हो पारे किसी जानवे मो सब किसी शेष हो मीरा हाँ किछि दिन से माने गुजब करिवे तापरे सब स्टॉप हे जिवो तापरे मु हे जिवि मीरा महापात्र रु मीरा गोछल तमे कोन पागल हे छ न कोन हाँ चिन्नु भाई मु पागल हे जाई छी तम प्रेम मते पागल करि देई छी तम हाथरु टिके सिंदूर पाया पई मु पूरा पागल मीरा मोर बाहागर सरी जाई छी मीरा मोर बाहागर सरी जाई छी ए मिछ कथा से जोक करनी अरे मु जोक करूनी मीरा आउ से केशव बड़पंडा झील गीता सहित मोर बाहागर सरी जाई छी कौन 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 एटा एटा टोटल जोक अरे मुक्ति मंडप जाई मो जाति रु जाति हे जाई छी मीरा अजाति रु जाति हे जाई छी मीरा मिछ कथा मते कहनी अरे मु मिछ कहूनी मीरा चिन्मय गोछा हेतु चिन्मय रथ शर्मा हे जाई छी से जगन्नाथ पाखरु मते शांति माला मिली सारची हे देख एते सब हो गला परे थरुटिए मीरा कथा तमे चिंता कलनी जे तुमको पागली परी भल पाउतिला एते बड़ कर्त पर तमे मीरा विश्वास विश्वास देइथिलो तमे भरोसा देइथिलो तमे असुमारी आशार स्वप्न देखैथिलो तमे तुम प्रेम नियारे पतंग परी जलुथिले मो हृदय नियारे मु जली जाई छी मीरा ना काकू देखी पकाउची ना जे देखी पारुची कष्टटा एते जोर रे होची जे मु सही पारुनी मीरा मु सही पारुनी शीतलतार स्पर्श देल तमे যন্ত্রণার উপশম পাই মু এবে কোন করিবি চিনু ভাই তুমি মতে ভুলি যাও তুমি তুমি মো হৃদୟରେ রহি সারিছ তোমাকে মতে ভুলি যাবাকু হব भल पाइबा शिखेल तमे भल पाइबा को भरोसा करबा शिखेल तमे हेले तुम बिना मु केमिति बंचिबी से कथा तो मते शिखेलनी चिनु भाई समय तते सबू शिखे देवलो मीरा सबू शिखे दब तते ठीक अच्छे चली जाओ तुम एठू चली जाओ तुम्हें अरे जाओ
କିଛି ନୁହେଁ ତୋ ବିନା ମୁଁ କିଛି ନୁହେଁ ତୋ ବିନା ଉଲ୍ଲାସ ବାରିରେ ବହୁ କବଡ଼ିରେ ତୁ ଭାବୁବ ନିସରାର ବେଶୀ କର ବେଶୀ କର କିଛି ନୁହେଁ ତୋ ବିନା ମୁଁ ଏ ଶୁଣ ଚିନି ଗୋଚାଏତ ତୁ ଟଙ୍କା ଲୋଭରେ ଜାତି ପରିବର୍ତ୍ତନ କରି ମୋ ଝିଅକୁ ଯୋଉ ଧୋକା ଦେଇଛୁ ତାର ତୁ ପରିଣାମ ଭୋଗିବ। ମୁଁ ବୋଧେ ମୋ ଝିଅକୁ ଶିକ୍ଷା ଦେବାରେ ଟିକେ ଭୁଲ କରିଯାଇଛି। ମୁଁ ଯଦି ତାକୁ ଶିଖେଇଥାନ୍ତି ଏ ପାଦ ତଳର ଜୋତାକୁ ସୋ କେସରେ ରଖନି ବୋଲି ସିଏ ଆଜି ତାର ଠିକ ବ୍ୟବହାର କରିଥାନ୍ତା। ଗୋଟା ଅଜାତିଆ ଅଛୁଆ ଜାତିକୁ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡେଇ ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି। ଆଉ ଶୁଣ ଚିନି ଗୋଚାଏତ ତୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ଲୋଭରେ ଜାତି ପରିବର୍ତ୍ତନ କରି ଯୋଉ ବଡ଼ ଲୋକ ଘରେ ବାହା ହେଇଛୁ ଆଉ ତୋର ସେ ସଂସାର ଜଳି ପଡ଼ି ପାଉଁଶ ହେଇଯିବ। ଶୁଣ ଚିନ୍ମୟ ଗୋଚାଏତ ଯୋଉ ଘରକୁ ଟଙ୍କା ଲୋଭରେ ଜଇଁ ହେଇ ତୁ ଯାଉଛୁ ସେଇ ଘରକୁ ମୋ ଝିଅ ବୋହୂ ହେଇଯିବ। କେଶବ ବଡ଼ ପଣ୍ଡା ବଡ଼ ପୁଅ ନନ୍ଦଲାଲ ସହିତ ବାହାଘର ହବ। ମନେ ରଖ ଆଗାମୀ ତିଥିରେ ମଗୁଶିର ମାସ ପ୍ରଥମ ତିଥିରେ ମୋ ଦାଣ୍ଡରେ ବାଜିବ ମଙ୍ଗଳ ମହୁରୀ ବାଜିବ। ଏଇ ଯାଅ। କିଛି ନୁହେଁ ତୋ ବିନା ମୁଁ କିଛି ନୁହେଁ ତୋ ବିନା